दोस्तों हींअर हिन महफ़िल जो तमामु ख़ूबसूरत कलाम ॿुधंदासीं जंहिंजा ॿोल आहिनि सुते ख़्वाब लधुम पसा पूरा थिया। तमामु बहितरीनु कलाम आहे दोस्तो, जेको उमर मारूई दास्तान जे मुतलिक़ आहे दोस्तो। तमामु ख़ूबसूरत कलाम आहे उस्ताद जलाल चांडे जो ऐं वजत वारी कैफ़ियत में ॻायो अथसि दोस्तो। उस्ताद जलाल चांडे जी यादगार नायाब प्राइवेट महफ़िल वॉल्यूम नंबर N44 तव्हां ॿुधी रहिया आहियो वॾेरे नूरमंद वसाण जे ताउन सां, जेको उस्ताद जो सचो आशिक़ आहे दोस्तो। हिन कलाम जे लाइ फरमाइश कई आहे वॾेरे नूरमंद वसाण ॻोठ राबताणी ज़िले सांगड़ तालुके सिंजोरे मां, वॾेरे दिलावर वसाण ॻोठ सादिक वसाण ॼाम नवाज़ अली ज़िले सांगड़ खां, अब्दुल वहीद हाजाणो टंडे आदम खां, मोहम्मद साले चाकराणी ॻोठ बच्चू चाकराणी लग राबताणी ज़िले सांगड़ तालुके सिंजोरे मां, इदार रिंद ऐं हाफ़िज़ मोहब्बत अली बुलेदी ओस्ता मोहम्मद बलोचिस्तान खां, मेहरदीन कोटवार राजस्थान इंडिया खां, असांजो पीरीं प्यारो दोस्त मोहम्मद रहीम लुंड कोलारची खां, इंजीनियर वकार अली भेलार राणीपुर खां, इंजीनियर इरफान अली मंगी पहिरिया टाउन कराची खां। दोस्तों मां सम्झां थो हीउ कलाम तव्हांखे बेहद पसंदि ईंदो। पसंदि अचे त वीडियो खे लाइक कयो, कमेंट्स कयो, दोस्तनि खे शेयर कयो ऐं अंगूठे वारे निशान जेको आहे लाइक खे ज़रूरु दॿायो दोस्तो। इन सां असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी। ॾिसंदा रहो पंहिंजो चैनल कामरान जानी सिंधी यूट्यूब ते। जा उठ ॾींदई खॾ में जा सची ॾई खूह नारे तो नथी पतली हर बुस मदानरू तसूमत मजसरी उमर बादशाह जे मारवी खे कैद करे वञी आयो। रात जो उमर बादशाह माना ते वेदरी सही मारवी उछो ऐं रोए पई। उमर बादशाह बुजुर्ग खे मारियूं रंग लॻा पिया अंतरा मूंखे छो थी वियो तूं ख़्वाब लॻो आहे उमर ते मरी वई आहे मुंहिंजो मर जेको आहे ढाई वटि पहुतो आहे छा पई चए पूरा थिया सुत क़ाबिल पूरा थिया उमर नबी पुण्य आत पेशकेश कामरान जानी सिंधी।
मेरी सोच मुंहिंजा धणी कोन आहे बराबरि मरी रियाद मुख मेहमान करे रखियो जहिड़ा मुंहिंजा धणी अचनि क्रामांत करे रखबी आहे काथे वो रखियो मेहमान करे वो दिन दूर परे मारू सभई पाता अची अंदर भरे रखियो मेहमान करे रखियो मेहमान करे वो दिन दूर परे साधी सभई पाता अची अंदर भरे गड़ो गाजो मुझो वो दुख दी नजरे हो गड़ो गाजो मुझो वो दुख दी नजरे वो हिकड़ा रूम मुकिया वो हिकड़ा मुंह पे छोड़ा रूम मुकिया वो छुटो ऐसा पूरा किया हो ऐसा पूरा किया आप यहाँ बड़ो पाते तुम वो सब तेरा दिलना बड़ो पाते तुम वो सब तेरा दिलना एक रन सामी में न खोदन की जाते आते गया वो पूरा किया पेशकेश कामरान जानी सिंधी।